माही मंदिर माही पूजा। लो चाय। मन्नै ना पीणी। अरे ठंड हो रही है, चाय तो पी लो। बस बस ठीक है, तेरी बात तो बहुत सै गरम, चा तै मुंह बळ जाएगा मेरा। जीजी नू क्यों बोलो हो? ना बस, काळजा तो बळ रहा है, जीभ ना बाळना चाहती मैं। मन्ने के कर दिया इसा? किमे कोनी करया, अर मन्नै एकला छोड़ दे, आई समझ में? मैं तो पहले घणी दुखी हूँ। रोटी ले दूँ? कोनी खाणी मैंने, अर खाणी भी होंगी तो हाथ से बणा के खा सकूँ सूं। हाँ हाँ, जो करूँ वो मैं ही तो करूँ हूँ, थम तो सारे सती सावित्री हो, है ना? भीतर पैसे तू। जा टोह ले, घर में है। व्यापारियां ने तो भैंस के रुपये थोड़े लगाए। भैंस म्हारी 90,000 तै ऊपर की, गाम के कै बर लागे, अर ये रुपये लाऊं 75,000। इतने रुपयां में के भैंस दी जा है? जाड्यां में इतनी खपात करण लाग रहे। लोग की माहौल आ जा, धन का धन भी नहीं देखते। किसका आ गया रे? यो क्यों फोन करे है? म्हारी छोरी काढ दी, इसका फोन करने का मतलब भी के रह गया इब? चल ठा के कह। हो री है तेरी राम राम, राम राम जोगे के छोड़े सां? और के? ठीक कहूँ सूं, जब म्हारी छोरी घर तै काढ दी तन्नै मार कूट के, तो राम रमी का के साझा रह गया तेरा म्हारा? हाँ, हाँ, गलती तो मेरे बाळक बाळकां की नी, म्हारी भी सै, जब तो ये सारे काम हो रहे सैं। जाणू सूं मैं अच्छी ढाळ, मेरे बाळक कितने सूधे सैं, अर तू किसा वो सै, उन बातां का भी मन्नै सारी बातां ही बेरा लागण लाग्या सै, अर और तसल्ली कर ली जागी। हाँ, हाँ, मेरे बाळकां तै गलती सै नै, तो वा तसल्ली भी करूंगा, अर उन ताईं भी कही जागी। पर तेरी गलती पाई नै, तो तू सोच लिए, फिर तेरा के होगा? ना, ना, न्यू ठा लिए ना बैठूंगा। अर तेरी के, या तो चौधरी की शर्म थी, तेरी शर्म नै ना रुक रह्या मैं। इलाज तो पक्का ही करना पड़ेगा। ठीक सै, ठीक सै, काट। कोन्या झखा जा मेरे तै। तेरै तो शर्म ए कोन्या, बड्डे छोटे किस तै बात करै सै। ठीक सै, काट। बोल, इब भी पी रह्या सै, पी के फोन करया सै। अच्छा। और? राजेश बोलै था के यो? हाँ। बता, उन्होंने भी कोनी, तो किस तै बात करै सै, हैं? के छोटे सां उसतै? वो तो इब शेर बण रह्या है ना, कितै छोरी की गलती काढै सै, कितै दीपक की गलती काढै सै, तेरा बेटा ले गया सै म्हारे घर तै, हमने तो धक्के ना मारे। न्यू कह हमने को चाह नै ले जाण का। देख ले, तो बता दी ना, मेरे बाळकां की गलती होगी तो उन ताईं भी कही जागी, अर जब तेरी गलती पाऊंगी तो फिर म्हारे तै बुरा भी नहीं होगा कोई दुनिया में। न्यू कर स्याणा, न्यू कहा करें, बेटी आळा फिर भी थोड़ा हीणा हो सै, बड्डे स्याणे तै सलाह ले के नै, अर किमे न किमे समाधान लिकड़ जाएगा। या थारी सोच क्यों ना बदलती? बेटी आळा हीणा क्यों हो सै? बेटी आळा का तो बेटा आळा नै सम्मान और करना चाहिए। पाळ पोस के अपनी बेटी दे दी उनके घर में काम करण खातर। तो करदे तो कोनी, इसे इसे न्याऊ मिल ज्या सैं। बता, छोरी हमेशा बेचारी छोटी कुहाई सै, जाके अगला वंश चलावै, अगला सारी उम्र काम करै। बेटी का एक नौकर राख ले, वो भी ना कर सकता इतना काम जितना छोरी अगले घर जाके करै है। या इस दुनिया का समझ में तो कोनी आंदी, जिब्बे तो कह दे सै बेटी का धन माड़ा सै, बेटी का धन नुए माड़ा सै, अगले न्याऊ मिलै जिब्बे। तेरे बरगी भी ना समझै। इब तू ही कह थी अक बेटी आळा हीणा हो सै। अरे हीणे क्यों सां? हम तो भागवान सां, म्हारे घर में बेटी पैदा हुई, लक्ष्मी आई, लक्ष्मी। तो इब के करोगे? करांगे किमे न किमे समाधान। उनकी बातां देख के अर राजेश आळी सुण के तो इसा लागै सै, ये लातां के भूत बातां तो कोनी मानै। हैं? क्यूकर समझावां? और न्यू कहा करें, शर्म आळा तो प्यार तै समझाण तै अर मान ज्या करै छोटी मोटी बात, एक बात घर में होया करै सै, पर उसका तो कोई पत्थरकार ए कोनी। हैं? वो तेरे एहसान बोलै सै, तो बता वो किसकी राखदा होगा? गेट रह्या सै, उसनै के बेरा सै के रिश्ते नाते के हो सै, अर तू किस तै बात करण लाग रह्या है? अर मेरी बात सुण, चौधरी तै तो मैं करण लाग रह्या हूँ बात, कह के आया था खजान तै, खजान न्यू बोल्या मैं कर लूंगा बात, अर सुलझावांगे इस मामले नै। तू भी अपणे सालू नै ना समझाण की थोड़ी कोशिश कर, के बेरा अपणे बाळक की भी थोड़ी बहुत गलती हो, एक हाथ तै ताली नहीं बाज्या करै। समझाऊंगी। अर ये दारू पीणी आदमी सै ना, स्याणा आदमी नै भी बावळे बणा दिया करें। बस, के बेरा गलती तो थोड़ी बहुत सालू की भी पाओगी, अर उसकी सब तै बड़ी गलती या सै, वो दारू पीवै सै। अर चलो भाई, पी रह्या भी सै, तो सुख शांति तो पड़ जाण के, बैल तो करे राख्या सै, बुरे काम तो करे रहा सै। बाळकां नै घर तै काढण वाला बुरा और क्यों करण लाग रहा सै? हाँ, घर में तो टिक के रह जा, तंग क्यों करे सारा कुणबा नै? अरे बता, इसमें कुण सा थू लिकड़ै सै, हैं? पैसा घर तै बर्बाद हो, देही का नाश हो, अर कुणबा परेशान, अपणे परिवार का नाश होण लाग रहा है। एक दारू पीणी आदमी 10 आदमियां का दिमाग में टेंशन राखै सै। राखै, गाम का टेंशन कर दे, पड़ोसी भी दुखी हो जा सैं पीणियां तै तो। ठीक सै, मैं शालू नै समझाऊंगी, हैं? अर उसमें भी बाळक बुद्धि सै, उसका सै छोटी मोटी बात या भी बोल पड़दी हो छो में। फेर भी अपणा बाळक भी समझाणा चाहिए। देखे, बाळक की मेर नहीं लेणी चाहिए, चाहे बाळक की गलती ए ना हो, फेर भी बाळक माँ बाप नै समझाणा चाहिए। चलो, ठीक सै। अरे, आज मेर ले लेंगे ना, तो तड़कै नै अपणी छोरी भी गलती करण लाग जा, बेरा नहीं लाग्या करै। रोटी ल्या दूं के इबे? लिया ले, रोटी तो खाणी ही पड़ेगी। बाकी इसा कलेश हो रहा है, यो टूक के भावै है। जी, ये उचाटी खा रहा है, के करां इबे? नींद आवै ना, भूख लागै ना, या चिंता जब मिटेगी, जब छोरी सुथरी ढाल रहण लाग जाएगी। अरे भी कित तै गी, वो बेवड़ा के इस दारू नै छोड़ेगा ना, जब घर का वरण सुधरेगा। बता, कोई बात सही? इस तरह घर पर कब्जा कर रही है, चार दिन आए नै कोनी होए हैं। बात बात पर मन्नै सुणा के लिकड़ जा है। कै दिन होए मन्नै आई नै, जब तै आई हूँ ना, इस लुगाई नै नाक में दम कर राख्या है। बहुत झेल ली। मैं तो न्यू सोचा है, उस घर तै लात लागी, तू भी लात मार दे। इसा ना होण दूं मैं। मैं बताऊंगी इसनै, घणी फोले फोले खा ली। जीजी, लो चाय। मन्नै ना पीणी। अरे ठंड हो रही है, चाय तो पी लो। बस बस ठीक है, तेरी बात तो बहुत सै गरम, चाह तै मुंह बळ जाएगा मेरा। जीजी, न्यू क्यों बोलो हो? ना बस, काळजा तो बळ रहा है, जीभ ना बाळना चाहती मैं। मन्नै के कर दिया इसा? के मैं कोनी करया, अर मन्नै एकला छोड़ दे, आई समझ में? मैं तो पहले घणी दुखी हूँ। रोटी ल्या दूँ? कोनी खाणी मन्नै, अर खाणी भी होंगी तो हाथ से बणा के खा सकूँ सूं। ठीक है। तेरे न्यारी छाप लागेगी रोटी खाण में। देखी, के सूधी बण के आई है। डबल माइंड इसनै कह्या करैं। बता, मेरा उड़ै तो किमे बोलै सै, इब किमे बोलै सै। इसका तो किमे न किमे जुगाड़ बांधना पड़ेगा, न्यू ना मानै या। माँ। शालू, बेटी, के बात, क्यूकर उदास सी बैठी सै परै नै सरक? कुछ कोनी, बैठ जा माँ। कुछ कोनी? किमे बात कोनी। ना बेटी, किमे तो बात सै, मेरी बेटी तो न्यू रहे ना करै चुपचाप। बात बता, के सै? ए माँ, जिसकी किस्मत में दिहाड़े भुगतने लिख राखे हो ना, वा चाहे दुनिया के किसे कोणे में जा लो, उसके लिए तो यो सब होणा। बेटी, तू इन बातां नै क्यों याद राखै सै? मैं जीऊँ सूं, तू मन्नै बता, तन्नै कोई किमे कह सै आड़ै, अर मौज मार। ए माँ, मौज तो छोड़ तू, नॉर्मल रहण दे, वाए बहुत सै उरै। किसनै के कहा सै बेटी, मन्नै बता, दीपक नै कही किमे? बेचारा वो ए तो कोनी कहवै, जबे तो लोगां की जबान चालै है। तेरे बाबू नै कह दी होगी, उसका खुरेरा सुभाव सै। ना माँ, बाबू नै भी ना कही। तो बेटी, और बता, कौन कह रही है अपणे घर में? तेरी लाडली। मेरी लाडली आरजू? हाँ। ए बेटी, आरजू तो सूधी बहू सै, के कह दिया इसा तन्नै? सही कह सै माँ, थारे नाम की तो सूधी है, पर मेरे ती तो सीधी न्यू बोलै सै, अक ना अपणे घर जाए घर बस्या करै, उरै पैर ना पड़ै। ना बेटी, इसी अच्छी बात कोनी कह आरजू, तेरे किमे सुणन में फर्क हो गया होगा बेटी। माँ, मेरा सुणन में फर्क कोनी, उसनै पाँच छह इसा लेक्चर दिया है, अक वो बात मेरे इब भी चुभ रही है। के कह सै, मन्नै बता। और इब भी वो बोली आई, मखा चाह देण आई थी, मखा नै भाभी रोटी बणा दे, मन्नै भूख लाग रही है। बोला टेम सर बणाया करै, हाथ से बणा सकै सै। तो मखा चाह भी ले जा उल्टी। न्यू बोली आरजू? और के? बेटी मेरे ये बात जचदी तो कोनी। तेरे क्यां नै जचे थी माँ, मैं ए अभागी सूं, उड़ै जाऊं तो भी अर आड़ै आऊं तो भी। तू रो ना बेटी। तू कोनी माँ मेरी, वा तो सासू होगी, वा कित होवै थी। आए बेटी, मैं क्यां तै कोनी है, मन्नै जामी थी, ओढ़ पाली थी, पढ़ाई लिखाई बेटी, न्यू क्यों कहे तू? मेरे घर में मेरे ती न्यू कही जा सै, अक आड़ै पैर ना पड़ै, अर तू उए की मेर लेवै सै, तू माँ मेरी सै, किसकी सै? माँ तो तेरी सूं, मैं आज उससे बात करूंगी, वा बोली तो बोली किसी इसे कड़वे बोल, ना मैं देखूंगी, इतनी हिम्मत किस तरह होगी भाण उसकी, हैं? मेरी बेटी आड़ै जामी थी, आड़ै 2 साल रह जा तो भी मेरा कोई आंट कोनी। ना माँ, चली जाऊंगी, किसी आश्रम में चली जाऊंगी। ना बेटी, न्यू ना बोले, मेरे कराके लागै सै। क्यों चली जाएगी आश्रम में? भाई तेरा, भाभी तेरा, भतीजा तेरा, माँ रही, हैं? बाबू तेरे। आश्रम में तो वो जाया करे जिनका आगे पाछे किम्मे ना हो। मेरे कड़े सै माँ फेर, उड़े जाऊं तो ताने, आड़े आंदे फेर ताने सुणन लागी, तो मैं उड़े रह लेंदी। रो ना, रो ना, मैं उसने इब्बे बताऊंगी जाके। जब तो चौड़ी छाती करके ल्याई, तेरी घर में चाले ना थी तो क्यों ल्याई? बेटी मेरी खूब चाले सै, अर मैं इब बताऊंगी उसने, देख। तू रो ना, मैं ल्या दूं तेरे रोटी, ठीक सै? मैं सेक दूं मेरी बेटी खातर गरम गरम रोटी। बता, इतनी हिम्मत होगी उसकी। कोनी खाणी मैं। या बहू की मैं छोरी यहाँ पाछे बदल गई। सूधी सूधी लागै थी। देखूंगी आज। घणी बोलै थी, देखूंगी। मन्ने घर तै काढ देगी। आए, आरजू। हाँ माँ। हाँ बेटी, या छोरी चार दिन आके गई, तेरे नासी अड़गी के? क्या हो गया? क्या हो गया के? हाँ, तन्ने थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए। ए वा दुख म्ह आ री सै, तै इसे कड़वे बोल बोलै सै उसने। माँ, मन्ने किमे कही तो कोनी। मैं तो चाह देण गई थी, चाह की नाटगी, रोटियां की कही, रोटियां की नाटगी जीजी। घणी सूधी छिपकली ना बणै, अर मैं तन्ने समझा करदी ना, तू वा कोनी, तेरे भीतरले म्ह काला सै, अर छोरी ने देख देख के रोण की कोई जरूरत कोनी, मैं जीऊं सूं, आगी समझ में? माँ, मैं जीजी ने देख के क्यों रोऊंगी? मेरे के बाहण कोनी, मन्ने भी बेरा है, के दुख हो, के कोनी हुंदा। तेरा इतना दुख हो ना, तो छाती का लगावा रे, और सोवा बैठ कर रे, तेरा सारी उम्र ना रहे, तन्ने तो उसका जीना हराम करा क्या जाए? माँ, थारे कोई गलतफहमी होई है, मन्ने इसा किमे कोनी कही, चालो मैं बुझवा दूं जीजी तै। वा छोरी भूंडी ढाल रोवै थी, बुझवा राखी सै, घणी ना बोले। इतनी तो तू भीतर तै काली सै, इतनी बाहर तै काली सै, समझ गई? ये बेरा पाट्या मन्ने तो तेरा। माँ, इसी कोई बात कोनी जीजी, तम समझो हो। अर जीजी के दुख घणा ए बड़ा लाग रहा है, मैं भी समझूं या बात। मन्ने आज ती थारे तै कही कोई बात इसी के जीजी ने ना बुलाओ या लेण देण में कोई कमी छोड़ी, मैं क्यों गलत करूंगी इनके गेल्या? नू तै इतने लाड करे ना, तो वा रोवै कोनी रे, वा क्यूकर रोवण लाग री भीतर पड़ी पड़ी। ए के जुल्म हो गया, दुख तो बेरा ना किस में पड़ गया। माँ, जब मैं इसी दुखड़ाण आली हूँ, तो थारे गेल्या इतनी सोहन ढाल कोनी रहूँ, या बात भी सोच लिया करो एक बार। म्हारे गेली तो रह ली, अर खूब सुथरी रही, मैं या बात ना कहंदी, पर मैं तन्ने कहूँ, या छोरी बड़्यां पाछे के सांप खा गया था ना। या चीज थम सोचो ना माँ, उड़े भी लड़के आ रही है, उड़े भी थमने सिखाण लाग रही है, तो नू देखो ना गलती किसकी है? आगी ना तेरे थोबड़े पे, हैं? तेरे भीतरले म्ह तो राम, अर बाहर ना छुरी। मन्ने बेरा था, तै किसी की भली सै, नुए ना रोवै बेचारी, अर बात सुणे, तेरे सारी जिंदगी ना रह, बखत बुरा बेरा ना किस में आ जा, अर चली जागी। माँ, मन्ने इसी कोई बात कोनी कही। थम जीजी जो थारे तै कहे है ना, वा झूठ बोले है, थोड़ी बहुत समझाओ ना। उड़े तो घर उजड़ रहा है, उरे क्यों पाड़े है? इस तरह की चुगली चाटी करके तो जीजी या बात दर्शावे है कि उड़े गलती नणदेव की कोन्या, उनकी खुद की है। हाँ, तेरे मन में तो ये चाले सै, जिब्बे उस छोरी का चोभे को लाग री सै तू। माँ, थमने मैं देखी हूँ के जीजी आए पाछे एक बार भी उनका गेल्या लड़ती, ना लड़ती, देखी हूँ? वा रोण लाग री बे। माँ, रोण का के, मैं भी रो के फंड खंडा दूंगी। हाँ, खंडा ले, तू भी खंडा ले। ये फंड खंडाण खातर तो करे सै। ना, थम नू बताओ ना, इब मैं रो के फंड खंडा दूं, थम मेरी तो कोन मानो के जीजी मेरे गेल्या गलत करे, झूठ बोले है। तै तो ये कुहाणा चाहवै सै ना, अक आड़े तै छोरी आगी, अर इब म्हारे घरां में आ गया, लोग न्यू कहेंगे छोरी ने बहू भजा दी, तै तो मेरी छोरी का काले में सड़े सै। ठीक सै माँ, जो थमने ठीक लागे वो कर लो, मैं बोलण की टाला कर दूंगी उन तै बस। खबरदार सै, मेरी बेटी तै एक तो तै कह दी तो तने, अच्छा? मैं बोलूं ही कोनी। फिर देखूंगी, फिर भी जे जीजी ने थारे ती नू कही ना के भाभी मेरे गेल्या किमे करा है या किमे कह, तो थम नू समझ लियो झूठ बोला है। बोले ना तो सुथरी बोलिए ना, इस चांच ने बंद राखिए। बोलूं ही कोनी मैं। हाँ, बोले ही कोनी, दिख तेरे तेवर। और ताली ताली मारी कर ले। तेवर तो मन्ने दिख गए, झूठा लाड़ दिखाया करती। आंदे दिखा दिए ना अपने असली रंग रूप। ऐसी नणद सै, भली हो अर तो अपने टिकार। हम कितने अच्छे बणां जब अगली का मन में काला है तो। बेटी, मेरी बात सुण, तन्ने उरा डर की कोई जरूरत कोनी रहने की, जम्मा आराम तै रह, और कती हंसती हंसती रहा कर बेटी, मेरा जी बधे। मन्ने सारा बेरा सै माँ, ठीक सै, तन्ने दो सुनाए इसका किमे फर्क कोनी पड़ा। ये तेरी घर में मन्ने बेरा कितनी चाल है, चालदी हो ना तो पीछे तै ये बात कोन बोला के मैं कोन चालदी, घणी फुंगरिया ना कर। दो सुनाई सै, आए और के उन्हें काट दूं, घणी सुनाई सै। मैं कोन कहंदी काट दूं, फिर नू क्यों छाती चौड़ी करी रखा करो घर में, मेरी चाल है, मेरी बहू नू, मेरी बहू नू। बेबे बात सुणे, दाऊ सुथरी ढाल रहण लाग रही थी आई ताई, तेरा आया पाछे बेरा नी इसमें के बड़ गया। हाँ, बड़ा इसमें कोन्या, असलियत ही बागा आई सै, आई समझ में। तू खाई पी, बाहर चली गई, अगली का राजपाट था। और के कहा करदी लुगाइयां, मन मेरे ती फोन कर कर, बेटी मेरी तो इतनी चाल है, मेरा हलाए पत्ता हल्ला घर में। अगर तेरा हलाए हालदा ना तो इतनी हिम्मत कोनी और तेरी छोरी ती पीछे ती किमे बोल दे। बेटी, बस रहने। किमे ना किमे बात तन्ने तो ना कह दी सासू बहू ताई। मैं अंदर नहीं पूछी थी, किमे भी कोन्या कही रोटियां की। बोला क्यूकर आणा हो गया, ल्याण गया था, समझाण गया था, आ गया अब तो। मैं समझाण तै को माने, बैग फेंक दे, तो नू भी नाक तेरे बटेऊ की बेइज्जती कर दी। मतलब तेरा छोरा के भी किमे वो कोनी। बेटी, आई समझ में? आज तो भी जमाई की मेर कुण लिया करे? काल आई सै, या कितनी जाणै उसने? ए, आज मन्ने दबड़का दी घणी है। अर इब आगे किमे हरकत करेगी तो फेर मैं उरे ए सूं, कड़े जांगी? मन्ने तो लागे कोई दिन में फोन करके अगले ने कह देगी, ले जाओ थारे ने। जब न्यू क्यूकर कह देगी? जब या मेरे ते पीछे तो कह सके, तो अगले ते कोन कह सकदी? किमे ना कह, घणी बात ने दिल पर ना लिया कर तू। ना क्या ना माँ, मैं क्या दिल पर लूं, पर मेरे आगे चौड़ी ना होया कर, मेरी चाल है फालतू। चाल तो मेरी है, तैं ना मान ली। देख, के कोन मान्या माँ मन्ने? तन्ने तो इतने साल उड़े मारी कूटी, करी, उड़े रही। इब आड़े आई तो ये घर में ये करेंगे तो मैं याड़े भी सहन कर लूं के? के चाहवे है? तू आराम तै रह, तन्ने कोई कोनी कहे। मैंने तेरा आंगन में खड्डा खोद दिया। ए किमे कोनी कह, तन्ने मन्ने कह दी, का बकवा होगी? मानना है कोनी तू भी? मानना है कोनी, बेरा समझ। अरे आज आ जाएगा छोरा जी, उसतै बतला लेंगे। यो आ गया। क्या बात होगी? किमे कोनी होया भाई, रहण दे, रहण दे। किमे कोनी होया। रहण दे क्यों? इन्हें ना बेरा पटेगा तो गुमड़ा भाई मारे पाती ना फिर बड़ा फुटेगा। वो भी कहेगा, अक बाहण आई थी तो नू हो गया। ये दोनों की गलती देखेगा, उनसे गलती होगी उससे टोकेगा। बहू की गलती किससे ना दिखा करे, बेवड़े दिखा करे बहू की गलती। अरे कही किसने, के कही है? अर्जुन कही किमे? और कौन कहता भाई, माँ ने रिश्तेदार दोनों इसे ढूंढे, इसी ले, इसे के भेज दी। मतलब क्या हो गया, के कही माँ? आई ने उस दिन की बात बात बता ना दे दे, आड़े कै दिन पैर पड़ेगा, आड़े कै दिन होगा, क्यों भाई? मैं री कह रही हूँ किमे, अगले कह दे हैं, अगले ने बैग तक फेंक दिया, अर या नू कह सै बोला जमाई की गलती ना पावे। माँ, तन्ने कहीं समझाई कोनी क्यों? जमाई की मेर हो ना तो। बेटा, मन्ने बहू घणी धमका दी, बहुत घणी दबड़काई सै, हैं? और बेटा, मैं ना, मैं आड़े खड़ी थी, चालदी तो नू बोली, बोला देख ले, बिड़वा दी ना म्हारे बाटी, बता।